ایک ایسی भयानक اور खतरनाक मखलूक जो रोए जमीन पर जब निकलेगी तो सब कुछ खा जाएगी। कोई इंसान, अलगर्ज के चरिंद परिंद हैवानात और कोई भी चीज इस जमीन पर बाकी न बचेगी। वो मखलूक जिसके निकलने से रोए जमीन पर हर तरफ चटियल मैदान और वीरानी ही वीरानी होगी। वो मखलूक जिसकी भूख दुनिया की हर चीज खाने के बाद भी न मिटेगी। वो मखलूक जो कोई ड्रामा या अफसानवी किरदार नहीं बल्कि हकीकत है। ये कौन सी मखलूक है, इस वक्त कहाँ पर मौजूद है और दुनिया में कब ज़ाहिर होगी, आइए जानते हैं इस वीडियो में। मेरा नाम है अवैस अली और आप देख रहे हैं अवैस सीएच ऑफिशियल। नाज़रीन ग्रामी, जिस तरह से ये दुनिया तेज़ी के साथ बढ़ रही है और वक्त गुजरता चला जा रहा है, दर हकीकत ये दुनिया अपने इख्तिताम की तरफ चलती जा रही है और वो वक्त भी दूर नहीं जब इस दुनिया में तरह तरह के फितने रोनमा होंगे और बाला आखिर दुनिया को मुकम्मल तौर पर तबाह बर्बाद कर दिया जाएगा और सब कुछ खत्म हो जाएगा। दुनिया की उस खौफनाक तबाही के अंदर उस कौम का भी एक बड़ा किरदार होगा जो कि याजूज माजूज के नाम से जानी जाती है और कुर्बे क़यामत दुनिया में ज़ाहिर होगी। नाज़रीन, याजूज माजूज एक ऐसा ग्रोह है जो कि क़यामत की बड़ी निशानियों में से एक है और ये मखलूक दुनिया को ख़त्म कर देगी। ये कौम दुनिया के लिए कितनी खतरनाक साबित होगी, इसका अंदाज़ा नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस फरमान से लगाएं। हज़रत उम्मे हबीबा रज़ी अल्लाह तआला अन्हा बयान करती हैं कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ोजा मोहतरमा हज़रत ज़ैनब बिन जैश रज़ी अल्लाह तआला अन्हा ने फरमाया कि एक दिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घबराए हुए घर में तशरीफ़ लाए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का रंग मुबारक सुर्ख हो रहा था। आप फरमा रहे थे कि ला इलाहा इल्लल्लाह, हलाक हो गए अरब वाले उस शर की वजह से जो कि बहुत करीब आ चुका है। इसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने अंगूठे और शहादत की उंगली मुबारक का हल्का बनाकर इरशाद फरमाया कि आज याजूज माजूज कौम की दीवार इतनी खुल चुकी है। प्यारे दोस्तों, याजूज माजूज कौम की हकीकत क्या है, ये कौन लोग होंगे और किस नस्ल में से होंगे, तो इसके बारे में रवायत में आता है कि याजूज और माजूज दो मर्द हैं जो कि हज़रत नूह अलैहिस्सलाम के तीसरे बेटे याफिस बिन नूह अलैहिस्सलाम की औलाद में से हैं। इन्हें याजूज माजूज इस वजह से कहा जाता है कि ये तादाद में बहुत ज़्यादा होंगे और जिस्म के लिहाज से बहुत बड़े और सख्त होंगे। हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु से रवायत है कि अगर क़यामत तक आने वाले तमाम इंसानों के 10 हिस्से किए जाएं तो उनमें से 9 हिस्से याजूज माजूज कौम के होंगे और 1 हिस्सा बाकी तमाम मखलूक़ात का होगा। इस रवायत से ये बखूबी अंदाज़ा लगाया जा सकता है कि ये लोग तादाद में किस कदर ज़्यादा होंगे। प्यारे दोस्तों, अगर याजूज माजूज की शक्ल सूरत और हियत की बात की जाए तो उसके बारे में रवायत में आता है कि याजूज माजूज कौम का एक ग्रोह बहुत ज़्यादा लंबा होगा और ये ग्रोह हशरातुल अर्ज़ यानी कि सांप, बिच्छू और कीड़े मकोड़े खाएगा। उस कौम की नस्ल एक साल में जितना बढ़ती है इतना कोई भी मखलूक नहीं बढ़ती। ये कौम एक दूसरे को कबूतरों की तरह बुलाती है और एक दूसरे से कुत्तों की तरह बात करते हैं। इस खौफनाक मखलूक के बाज़ लोगों के सिरों पर सींग और मुंह में लंबे लंबे दांत होंगे जो कि कच्चा गोश्त खाते होंगे। नाज़रीन, इस मखलूक के 40 ग्रोह हैं जिनकी शक्ल सूरत एक दूसरे से बिल्कुल नहीं मिलती। उन ग्रोहों में से हर ग्रोह का बादशाह और जुबान अलग अलग हैं। उन लोगों का ज्यादातर खाना पीना शिकार पर मुनहसिर है और भूख के एतबार से ये कौम इतनी खतरनाक है कि भूख लगने पर उसके लोग एक दूसरे को ही खा जाते हैं। हज़रत हुज़ैफा रज़ी अल्लाह तआला अन्हु से रवायत है कि याजूज एक ग्रोह जबकि माजूज 4 ग्रोह हैं और उनके हर ग्रोह के अंदर 4 लाख अफराद हैं और उस कौम का हर शख्स उस वक्त तक नहीं मरता जब तक कि 1000 बच्चे पैदा न करे। उस कौम में से एक ग्रोह ऐसा है जो कि 4-4 गज लंबा और 4-4 गज ही चौड़ा है। हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु बयान फरमाते हैं कि याजूज माजूज कौम का एक ग्रोह ऐसा भी है जिसके लोगों का कद सिर्फ एक बालचित के बराबर है और उनके चरिंदों जैसे पंजे हैं और दरिंदों जैसे दांत। उनके लंबे लंबे बाल हैं जो कि उन्हें गर्मी और सर्दी से बचाते हैं और उस ग्रोह के कान इतने लंबे हैं कि ये एक कान में सर्दी और दूसरे कान में गर्मी बसर करते हैं। उस कौम का एक ग्रोह ऐसा भी है जो सोते वक्त अपना एक कान नीचे बिछा लेता है और दूसरे कान को अपने ऊपर ओढ़ लेता है और ये कौम इतनी खतरनाक है कि अगर इस कौम का कोई फर्द मर जाए तो ये कौम खुद ही उसको खा जाती है। नाज़रीन, इस खौफनाक मखलूक को आज से हजारों साल पहले हजरत जुल्करनैन ने एक दीवार के पीछे बंद कर दिया था। हजरत जुल्करनैन के बारे में मुख्तसरन बताते चलें कि ये नबी तो ना थे लेकिन एक नेक और परहेजगार इंसान थे और हजरत खिज़र अलैहिस्सलाम के खालाजाद भाई थे। आपका जिक्र अल्लाह ताला ने कुरान पाक की सूरत काफ में बयान फरमाया है और वो जिक्र उनके सफर के मुतालिक है कि आप चलते चलते एक बस्ती में पहुंचे तो उस बस्ती के वासियों ने आप अलैहिस्सलाम से एक कौम के बारे में शिकायत की कि उस कौम के लोग पहाड़ों के उस पार से आते हैं और उनकी फसलें, चश्मे, गर्ज के हर चीज़ तहस नहस करके चले जाते हैं। तो उन्होंने आप अलैहिस्सलाम से दरख्वास्त की कि हमारी उस कौम से जान छुड़ाएं। तो हजरत जुल्करनैन अलैहिस्सलाम ने औलाद की मदद से एक मजबूत दीवार उन 2 पहाड़ों के दरमियान तमीर करा दी जिनकी तरफ से वह कौम इधर आती थी। लिहाजा ये कौम आज तक उसी दीवार के पीछे कैद है और एक मुकर्ररा वक्त में अल्लाह ताला उन्हें आज़ाद करेगा। और इसके बरक्स कुछ यहूदी साइंसदानों ने यह दावा किया है कि याजूज माजूज इसराइल से निकलेंगे।
ان کے نزدیک وہ قوم کسی پہاڑ کے پیچھے قید نہیں ہے بلکہ زیر زمین رہتی ہے، اور ایک دن اچانک اسرائیل کے ایک پہاڑی سلسلے سے نمودار ہوگی اور دنیا میں پھیل جائے گی۔ چنانچہ اس قوم کی دیوار کے متعلق آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا کہ یاجوج ماجوج روزانہ اس دیوار کو کھودتے ہیں، یہاں تک کہ جب وہ دیوار کھلنے کے قریب آ جاتی ہے تو اس قوم کا سردار اپنی قوم سے کہتا ہے کہ بس کرو، باقی کی دیوار کل کو توڑیں گے۔ اللہ تعالیٰ اس دیوار کو اس کی اصل حالت میں لوٹا دیتا ہے جس طرح وہ پہلے تھی، گویا کہ کبھی وہ دیوار توڑ ہی نہ گئی ہو، یہاں تک کہ اس قوم کی مدت پوری ہو جائے گی اور اللہ تعالیٰ اس قوم کو دنیا میں ظاہر کرنے کا ارادہ فرمائے گا اور قیامت کی دیگر نشانیاں بھی پوری ہونا شروع ہو جائیں گی۔ تو اس وقت یاجوج ماجوج قوم کا سردار اپنی قوم کو کہے گا کہ واپس لوٹو، انشاءاللہ کل اس دیوار کو توڑیں گے، یعنی کہ وہ اپنی بات کو انشاءاللہ کے ساتھ جوڑ دے گا۔ پھر آپ صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا کہ جب یہ لوگ اگلے دن دیوار کو توڑنے کی غرض سے آئیں گے تو اس دیوار کو اسی طرح پائیں گے جیسے پچھلے دن چھوڑ کے گئے تھے، بس وہ اللہ تعالیٰ کے حکم سے اس دیوار کو توڑ لیں گے اور دنیا کے لوگوں پر نکل آئیں گے۔ دنیا میں پھیلتے ہی یہ درندہ صفت لوگ اس روح زمین کا سارا پانی پی جائیں گے اور دنیا کے لوگ ان بھیانک لوگوں کو دیکھ کر ڈر کے مارے بھاگیں گے۔ دوستو، اس خطرناک قوم کا خروج اس وقت ہوگا جب قرب قیامت تمام مسلمان کوہ طور پر جا چکے ہوں گے۔ یہ لوگ تعداد میں اتنے زیادہ ہوں گے کہ جب ان کا پہلا گروہ بحر تبریہ سے گزرے گا تو اس بحر تبریہ کا سارا پانی پی جائے گا، اور پھر جب اس کا دوسرا گروہ اسی مقام پر آئے گا تو اس مقام پر رک کر یہ کہے گا کہ کبھی یہاں پر پانی ہوا کرتا تھا۔ پھر یہ قوم ساری دنیا میں فساد پھیلاتی ہوئی قتل و غارت شروع کر دے گی، اور جب یہ بھیانک لوگ اس روح زمین پر رہنے والی تمام مخلوق، چرند پرند، گرز کے ہر چیز کو ختم کر دیں گے اور ہر چیز کو تہس نہس کر چکے ہوں گے، تو اس وقت یہ لوگ کہیں گے کہ ہم نے زمین والوں کو تو قتل کر دیا، آؤ آپ ہم آسمان والوں کو قتل کرتے ہیں۔ تو یہ کہہ کر یہ لوگ آسمان کی طرف اپنے تیر چلانا شروع کر دیں گے، تو اللہ تعالیٰ کی قدرت سے یہ تیر خون آلود ہو کر واپس لوٹیں گے، اور یہ دیکھ کر یہ لوگ کہیں گے کہ ہم نے آسمان والوں کو بھی قتل کر دیا۔ ناظرین، ابھی یہ لوگ اپنی انہی حرکتوں میں مشغول ہوں گے تو اللہ تعالیٰ کے نبی حضرت عیسیٰ علیہ السلام پہاڑ پر ظہور پذیر ہوں گے، اور اس وقت حضرت عیسیٰ علیہ السلام مسلمانوں کے ہمراہ اللہ تعالیٰ کی بارگاہ میں دعا کریں گے، تو اللہ تعالیٰ اس مخلوق کی گردنوں میں ایک خاص قسم کے کیڑے پیدا کر دے گا جس کی وجہ سے قوم یاجوج ماجوج کے تمام گروہ ایک ایک کر کے مر جائیں گے۔ اس قوم کے مرنے کے بعد حضرت عیسیٰ علیہ السلام مسلمانوں کے ہمراہ پہاڑ سے نیچے تشریف لائیں گے، اور حضرت عیسیٰ علیہ السلام یہ منظر دیکھیں گے کہ ساری کی ساری زمین یاجوج ماجوج کے لوگوں کی لاشوں اور ان سے اٹھنے والی بدبو سے بھری پڑی ہے، اس روح زمین پر ایک بالشت جگہ بھی خالی نہیں ہے۔ تو اس وقت حضرت عیسیٰ علیہ السلام اپنے ساتھیوں کے ساتھ اللہ تعالیٰ کے حضور ایک بار پھر سے دعا کریں گے، تو اللہ تعالیٰ ایک خاص قسم کے پرندے بھیجے گا، وہ پرندے یاجوج ماجوج کی لاشوں کو اٹھا کر جہاں اللہ تعالیٰ چاہے گا وہاں پر پھینک آئیں گے۔ اس کے بعد اللہ تعالیٰ آسمان سے بارش برسائے گا جو کہ زمین کو دھو کر پاک صاف کر دے گی۔ اس قوم کے جنگی ہتھیاروں کو مسلمان 7 سال تک استعمال کرتے رہیں گے۔ اس طرح اللہ تعالیٰ قوم یاجوج ماجوج کو نیست و نابود فرمائے گا۔ یہ قوم بھی دجال کی طرح قیامت کی سب سے خوفناک نشانی ہوگی۔ آخر میں اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں قیامت تک آنے والے تمام فتنوں سے محفوظ فرمائے اور ہمیں ایمان کی حالت میں ہی اس دنیا سے اٹھا لے، آمین یا رب العالمین۔ ناظرین، اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگی ہو تو اپنی پسندیدگی کا اظہار اس ویڈیو کو لائک کر کے اور شیئر کر کے دے سکتے ہیں، اور اپنی رائے کا اظہار کمنٹس کی صورت میں بھی دے سکتے ہیں۔ مزید اسی طرح کی معلوماتی اور تاریخ پر مبنی ویڈیوز کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کریں۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔